खाली झमकौला से होई। सावन के महीना आ गइल बा, अब पवन सिंह भी तैयार बने अपनी गानन के साथे। रोवे ले रघुराई से सबके रुआ देवे वाला इस सिंगर अब सावन में शंकर भगवान के गाना ए भोले बाबा, आप पोस्टर देख लें, ओकर थंबनेल में भी हम लोग बोले बानी ए भोले बाबा जोन ई गाना बाटे। हर फैन जोन बा पवन सिंह के, जितना फैन लोग बा सबके वही जानल चाहता कि भैया ये गाना कब आई। तो ये गाना के बारे में हम सारा जानकारी जुटालल बानी कि गाना कब आई, कितना बजे आई, कहाँ आई, और सारा जानकारी आपके वीडियो में देब। आपके बता दी कि ये सावन के पहला गाना लेके पवन सिंह आ रहा बाने, यानी भोजपुरी के पावर स्टार अपन पहला गाना सावन के लेके होता। भगवान भोले के आशीर्वाद वैसे ही पवन सिंह के ऊपर बाटे। माँ सरस्वती उनकी गला में विराजमान बाड़ी, ओकर सबके उस साक्षात दर्शन बाटे कि जोन गाना 10 दिन पहले निकलने रोवे ले रघुराई, वो गाना जौने तरह से पूरा देश और दुनिया भर में लोगन के इमोशनल कर दिल बा, वही गाना के अब अगला कड़ी बा ए भोले बाबा। सावन में भोले बाबा के लेकर तो भाई भोजपुरी के तमाम सिंगर लोग आवेला, लेकिन पवन सिंह के एगो हमेशा ही अलग ही क्लास रहेला। ए भोले बाबा ये गाना माँ अम्मा यूट्यूब चैनल पे आई, और ये पवन सिंह के खुद आधिकारिक यूट्यूब चैनल है, और यही चैनल पे गाना के रिलीज कर जाई काल सुबह। याद रखिए काल ये गाना रिलीज हुई, और कितना बजे रिलीज हुई भाई आधिकारिक तर रूप से नहीं के मालूम, लेकिन मान के चलें कि सुबह 6:30 से 7 बजे के बीच ये गाना के ये यूट्यूब पर रिलीज कर जा सकेला। लेकिन अब इन्हें गाना के बारे में बहुत ज़्यादा जानकारी नहीं के, जैसे ही जानकारी आई हम आप हमारी चैनल पे बनल रही, हम तुरंत अपडेट कर दें। लेकिन एक चीज़ जरूर बाटे कि ये गाना के विजय चौहान लिखले बाने, और जब विजय चौहान कोनो गाना पवन सिंह खातिर लिखने तो गाना हमेशा गदर काटेला, और इहो गाना गदर काटी क्योंकि पिछला 2 महीना में पवन सिंह जौने तरह से एक्टिव भइल बाने और जौने तरह के गाना गा रहल बाने, वो गाना कौने तरह से भोजपुरी इंडस्ट्री में बवाल काट रहल बा, कौने तरह से गदर काट रहल बा, वो हमके बतावे के जरूरत नहीं के। चाहे वो गाना पियर फराक वाली होके, चाहे राजा जी होके, चाहे तू हमार देख हम तोहार देखी होके, पवन सिंह के हर गाना में उनकर एगो नया अंदाज, नया अवतार दिखता। और फैंस खातिर इससे बढ़िया का हुई कि उनकर पुरनका पवन सिंह वापिस आ गए बने अपनी वही अंदाज में। और ये वजह बा कि फैंस बार बार चाहते हैं कि अब पवन सिंह फिर अपनी ट्रैक के न चेंज करें। जौने तरह से वो पुराना पवन सिंह जौन इमोशन से, जौन अपनी गानन से सबके रुला देते रहला, जौन अपनी गानन से सबके दिल पे राज करते रहला, उहे पवन सिंह जौन अवतार उनकर रोवे ले रघुराई के बाद दिखता, वो अवतार अब जारी रखे। और पवन सिंह यही तरह से अपनी गानन से भक्ति वाला गाना, इमोशन वाला गाना, प्यार रोमांस वाला गाना, ये गानन से फैंस के हमेशा एंटरटेन करते रहें, हर केहू ये चाहता। और सावन में पवन सिंह अब खाली पहला गाना नहीं के, सावन में कई गो गाना लेके आवे वाला बाने पवन सिंह। कौन कौन गाना ले हैं एक पूरा लिस्ट भी हमारे पास बा, वहू के भी हम जल्दी बताएं। लेकिन पहले तो आप ये गाना के बारे में जान ली कि जौन विजय चौहान क्या होता है। में प्रियंका महाराज जौन बा ये हीरोइन रही हैं, और पवन सिंह के साथ उनकर जोड़ी आप लोग के मालूम है बा कितना हिट जोड़ी बा। तो ये गाना काल यार रहल बा, एक गाना के स्वाद ली और भक्ति में डूब जाई। सावन के महीना में पवन सिंह एक से एक बढ़ के भक्ति गाना लेके आई हैं। फिलहाल तो अब ये गाना आवे वाला बा, लेकिन अगर आप पवन सिंह के कोनो भक्ति गाना के एंजॉय कर चाहतनी तो जाई और रोवे ले रघुराई ये गाना के सुनी। हमार पूरा दावा बा कि आप ये गाना के सुनने के बाद ऐसन भक्ति में डूबब कि आप भी कहब कि वाह पवन सिंह का गौले वाला बाबू। तो पवन सिंह के एक गाना रोवे ले रघुराई के साथ हम आज आपके ये वीडियो में छोड़ के जाता नहीं। फिर से मिलब कोनो अगला वीडियो में भोजपुरी इंडस्ट्री के नई कहानी के साथ, भोजपुरी के कोनो और गाना के रिव्यू के साथ। तब तक दी भोजपुरी वाला भैया की इजाज़त, प्रणाम। मिलत नहीं अगली वीडियो में। भोजपुरी वाला भैया के यूट्यूब चैनल सब्सक्राइब करी भोजपुरी अपडेट खातिर और भोजपुरी कहानी खातिर। फेसबुक पे बानी तो फॉलो करते रही महाराज, आपके प्यार से ही आगे बढ़ेगा बा। चलिए मिलत नहीं, नमस्कार।